तना गरम चाय बटे मुंह जरत एकरा पिए में आजी साले है बुच्ची कहली आई झाड़ू लगावा सीखी ता कहिया सीखम झाड़ू लगाव सियान हो गनी एक साल बाद टिकावा के दूसरा घरे जाई त ओजू के से सिखावे आदमी कहि कि चचिया ना सिखैलस का हम काहे झाड़ू लगाए जाई काहे जी हां काहे हमाई कॉलेज जब तक हम बानी ना हमाई कॉलेज जब तक हम बानी तब तक तोरा कोनो काम करे के जरूरत नहीं ससुर और माई जाई हन का माई जी हन ससुर ससुर जाई के तब हमर माई सिखाई हमरा के पता ना रे लड़ा तनी जी ओढ़नी लेवे के तनी को त लूरे ने के कैसे मी ओढ़नी लेवे के बा इकुल कर नहीं ख ढंग सहूर खाली चाची ले बड़की माई चाचा दुपलिया चला देवे के बतुए हां तो पता बा के चाचा के करेला के ना कपड़ा पहने के त ढंगे लूर नहीं खे आदमी के होत आ काला पर बाउरे लागत टुए ले अरे माई जय झाड़ू लगावे के सीखी ता रौरा ये बताए आज साथ साथ मेरा खाना बनवाई ठीक बटुए रौ खाना काय बनवाई हम झाड़ू लगाओ तो नहीं नुआ हां पागल हनी काजी अई का करतई रे हां ये कहलिए झाड़ू लगाए के हमरा के सुन छोड़ हटा ई सब बात एक कहानी है ना कि दूगो अंडा कम यदि पापड़ा बना के लेके आइल बनी ठीक बटे आ रखले बनी पलंग पर जाके खो चल अजी दीदी जी ए सने बुची हमर बुचिया के दे दे का अंडा के पापड़ा बा दूगो हले ही बाटे हमर बेटी खाई नहीं ए जीवन नहीं खाई तो कब खाई हो बाप रे बाप घर में अलगा हुआ त कह दी अलगा बिलका हो जाई जा अपना बेटी के लिए के पापड़ा खियावत नी हमू जे तनी हमू मंगा के खियाई आ बनाई खाना ना भाड़ में जब खाना हम मिला के चली आई बार त पापड़ा झपड़ा खियावत नी चोखा बनाई मैंने चटनी बनाई और का ए धर ले तसली धर ले आज जो कॉल पर से एक तसली पानी लेके आ जो झट बड़ी जो आधन बैठावे के बटे हम यही खेलिए बाद में खेले के तो मैं जिंदगी बाकी है नु बटे धर आज ये लड़किया का हाथ तसला लेके भेजता नी पानी लेवे खातिर भेजनी आउ कहां भेज अच्छा हाउ लड़की बुढ़हट हो तारी झाड़ू ना लगाई ह ना हमर है बीत भर के लगी पानी लियाई काहे तहार बिटिवा में एथी भइल बेटे हमर अंडा के पपरवा इहे खातिया जी खियाई ना तोहर इतना औकात त तू खिया पिया हम लड़की ना जाई कहन त कहे जा तोहर बेटी तू कौन है इस काम करे अरे तो झोटा का बात वगैरह को बात सुन ले जान जो तोरे के मारब हम जान जइए हमर बेटी के तू काम कर हवेली के हड़ू पानी लिया भर के खाना धके झोटा का बार लेली सा पानी लिया खाना सनेहवा हां का सनेहवा सुने जिगवा का सनेहवा कहत रहल हिया हैं तोरे से का कहत रहले ई कहत रही कि झाड़ू लगाओ तो ससुरा बजे तो के करे जाई काहे खाती तहार बेटिया ना करी का बिटियावा काहे करी तहार बेटी सियान हो गई बोरा ठतिया हाथ है ये खातिया है ये का करे जाई सुन पहले का खातिया तोहार बेटीवा दिन भर 4 हाली खाती रे तो हमर बेटिया एक हाली खातिया हां तानी तोहार बेटीवा ना पीछा चलतिया तो ये मोगी होड़ गया सो के टोला में पीछा चलतिया हो अच्छा तहार नहीं तहार टिटफोरी ना करेले हमर बेटी के करेले हमर बेटी हां ना चुप चाप रह ठीक नु कने हां दूध हवा खाती लोटावा ले ना देबो अच्छा आदमी भीतर दूध मंगा के खियावत ना पियावत ना ना त हम मम्मी हम झोरो खा ले अरे बाप छोड़ दे का तारा तू जो माई बेटी घर दिया बेटी मेरी हाउ जाना बड़ी छोटी ऐसे डाल जाला। अच्छा सुनी रवि बताई टीट भाके लाई की अच्छा, झोटा कबार ली हमारे बतावा हई जवान बेटी आ बच्चा के साथ है तो लोग तई लड़ तो जल्दी के लागत हो गांव घर का कही काहे रवा ओकरा समझाई जा तू बोल तू चुप रह जा होरे जाता त काहे वो हमरा से बोले ना तो चुप झगड़ा का लगे बा कहानी कि सियान बेटी हो गई बैठी अरे लेवन तो तोरा मार के कपार फाड़ दे झगड़ा करता हूं झगड़ा करता हो ई बता दे बतावा आज से एकर मुंह खोलवाई बु काल देखी चाहत ऐसान माई बेटी हम कहनिया कि सियान सरफ लड़की बिया झाड़ू लगावल सिखाई ना जरूरी बा काल दूसरा घरे जाई ओही पर कते दुगो अंडा लेली पापड़ा बना के एगो एक के ना दो हमरा लड़के के हाथ ने दे दे तू ना ना जरूरी बा अच्छा भी है ना एकर दुख लागी ना सियान खाई लड़का फैका ना खाई ऐसे ना करे के चाहिए उनहु के ना करे के चाहिए कने अब तोहरो ई ना करे के चाहिए होती गो लड़की के तू लड़े सिखावत लू काल दिन उ
चलत आदमी के ना ईटा चला के भागी तार लईकी इतना चाही ना कि बोलो, लेकिन कनिए के दे दाही देखा बोले पढ़े लिखे सिखावे जो झगड़ा लड़ाई तो हल्लो करबू जाते हनियो के लड़ी हसन। अब बताओ उन्हों के बुझात नहीं के सियार समत लईकी लेके लड़त ली, आज दिन घरे बिया लईकी, काल दिन दूसरा घर जाई त सही ना लड़ी हो। चल हमरा के लोटा दा हमरा उतना पंचायती देखे करे के बोल, लेकिन नी के देखे लागत लड़त हो जाता। अरे दीदी जी नाकी के ऊपर ले पानी जाना तो पटीदार पकड़ा की बड़ी बिगाड़ा हो जानी त तहार लईकी ओखा चाहिए अरे हम नहीं औरा भेजा में करा के हम रहे ना देबी जुगा। हां ए जुगा ना रहे दे जाना तो पटीदारे पकड़ाई रही उनका घरे ए बकाटे वो दीदी घरे 2 दिन में अलगा हो गई थी। अरे ते कुछ चाहत ऐसन कि हमर लड़की हो जाए ना ना मत सिखावा रुपया भइल जी राउत दवा के 380 रुपया। कहाँ चल गुलू सर घर में तो हनी के तो पते नहीं के लागत। लीजी ली चाय पी, बैठा देलू जे दुआरी पर घर में लगा देलू जा। चाय तो बनावत रही पी चाहवा कहाँ बोलिए भाभी ठंडा जाई बोल बड़ी दूध के पैसा लेवे। दूध के पैसा लेबे गुल बोली। अरे काम रहे उनको खोजत रहे हो, फोन आई रहे कई गो काम बाटे बिना उनकरा होला ना जानते बालू घर में बाली तो अब उहे अयन तुम करे से कहो पी चाहवा ठंडा हो जाई। का चाय तू पिया होतन इससे रात गोइल बटे छौ कितना मन से बनैले बानी पी जाई ओई तरह ठंडे पी जाई रहे द मन नहीं करत हटावा। आ कने कि हम पैसा तोरा के देले रहे हो दिन कहाँ रखले बोली अलमारी में रख ले बानी तो दो न लिया काम बाटे ए कन्या पी ली चाहवा। भाभी अभी हां आई ए बाबूजी हाँ भाभी तनी जाई तो खसी के करे जी आ डलवा ले ही बा आ तनी मुर्गा ना जी खसी के मीट ले ले राउर भैया फोन करके कहले हम तनी कमजोरी हो गई भाभी हमरा रोवे के तो खोजत रही पैसा कौड़ी मान नहीं कि हमारा भीड़ नहीं के वो फोन करतलसन हो ओकर बकाया रह गेल बा पैसा। अच्छा जाई दी तो जाई कोठिला पर रखनी आवे दूधवा के 380 रुपए लेके नहीं मिल जी ना ढेर मत लिया 3 दिन ना बन जा एगो बूढ़ा ऊपर आधा किलो में हो जी ना खसी आधा किलो में का होई 1 किलो ले लेला अरे बाप रे बाप खसी के खाई जी हती हती पीसा हाथा फूल के हो जाला तो जा तब आधा किलो ले ले। हां आधा किलो ले ले और कुछ नहीं के लेबे के गरम मसाला ना एक चीज बा घरे कोनो चीज नहीं 380 रुपया रखले बानी जाई जनो घटी बड़ी तो देख ले। हां तो ठीक बा घटी तो फोन करिए रे तू ठीक बा चाहो ना पी लो हमार बिटिया का गेले जी ना ना हम चाय ना पियो अबे आवत नहीं दादा का तरह झगड़ा लड़ाई उनका घरे होता करा घरे घर और जब दूधवा ना ले जाले हो आवेले बिलरिया नहीं हन हां मार दुनु गोती नहीं लड़ाई कोई लड़ जाई लड़ाई कोई लड़ ले जा हम डराए लगनी कि हमरो गोती दिया मत लड़ो काहे लड़की खाती। हां हां हमार बेटी ना करी तो हमार बेटी ना करी पटीदान में से सिखावे के चाहिए। हां उनकर लड़की तो सयाने होल बड़ी बड़ा की के लड़की सियार भइल बे छोट के त बिलार भर के छोटी गो बिया लेकिन बड़ी बोले ले। हां हमर सामने कहत एक धले तार झोटा हो बड़ा की के बताओ हमनी के हाथ ना चली छोड़ी जाई दी हमनी से का मतलब बाटे हमर कहे के मतलब ल कने देखो हमरो लड़की अब बड़ होती है तोहरो कुछ दिन में भगवान बोझबे करी हां ठीक नु हमनी के लड़ाई झगड़ा ना करे के हमनी के मिल मिलाप क के रहे के का हमनी के दुनु गति नहीं करे के बेटी होए से तो बेटी होई तेरे करता हम अपन बेटी के कहता नहीं अबेले कि चाची के संगे लाग भीड़ के करवा वैसे भी हमर लड़की के प्राण तोहरे में बसेला तारा तो पता बटे रही बा बेटी हमरे बेटी ना कहई हां एक ने इहे ना रखे के चाहिए मन में इहे रखे के चाहिए ना बड़की सीधावा ही तनकी मिला के चले वाली है लेकिन छोटा की जरा करके उतरल है ना तो औने घरी से लागेले कि ओकर मतलब अथु में एक में रहे के बड़ विचार ना है लेकिन मर्दा निक होवसन ऐसे अलगा ना होके ना सर ठीक बेटे दीदी सुनो ना तो नहीं कनी जा मसाला पीस दता जब बिहार बाटे तनी पीस दता ठीक बाटे जा चाय ना पियब हम ठीक बा तू दिन भर में बड़ा 3 बार चाय बनाओ तो ई सब बंद कर रोग होता ठीक बाटे ठीक बा अच्छा ए जवानी हो अब आहा बैठल बनी झगड़ा पटा गई हां पटा गई दादा बड़ी तारा घरे माथे गिरौल हो खाता हो अभी कहां हम तो लाश गिरवल चाहतानी आहे कने समझ जाई कुल का कहतलु साँझ के बेरा होई सब ना कहल जाला मर्द मानुस बाहर का माता न सब मेहरारू घर में कूटा ना कूटा तड़ी जा आय अरे नहीं कहा तरी ना कि हमर गोतिनिया केतना दूध लीटर लेके जाले आधा लीटर सुबह हवा आधा लीटर सब्जी है हां त हमर देखी हमर अब डायरी पर चढ़ा दी फलाना बो सुबेरे 1 लीटर आ फिर सांझो के 1 लीटर हां 2 लीटर हमरा रोजीना चाहिए दूध हां धरी अच्छा वो अपन लेके आधा लीटर पियते तू 1 लीटर हां काहे नहीं अरे बाप रे बाप हम एक बिट्टा के बिटका ही आवत झोटा कवरे हमार हैं
जैसे ने पहलवान क के लड़वाइबू लड़वाई काहे नहीं एकने अरे बताइए देखी बात दीदी बुरा हम देखे मारी अकेले ही काफी बनी हम दोनों माई बेटी के धका कचट दम धके हां मिस द मेड़िया ई बात ये समझ जाए देखा लड़किन के ना सिखावल जाला ई सब देखा ता लड़की दूसरा घर के बासन हिया ओकर लड़की के तभी जाए में 15 साल टाइम बा लेकिन तहार लड़की 2 साल में दूसरा घर बियाह करके जाई देखी 12 में दीदी। पढ़ती है ना हाँ। अब बताव कि ई त हमरा के डाह देले भाई सब माई चलो सब बाही तहनी के लड़की के सिखाव ई सब ना झगड़ा लड़ाई सिखावल जाला आ नहीं के बोलत अलगा हो जा होई दीदी घबराई मत एकदम जल्दी आए अलगा बिलगा होकम काहे ना होकम पहले बियाह अरे अरे बाप लड़की के बियाह कला एकरा बाद अलगा हो जा काहे खातिर कहे खातिर अथी रही आ मान ली कि हमार तो भगवान एके गो नसीब में लिखले रहन बेटी के लिखले रहन ना हाँ। आ मान ली कि अगर ओकर तो अभी होइबो करी है तो हम ही ना घाटा में जाइम जी अपन देखी घाटा नाफा देखिए कि हम सोच समझिए कि हम कदम धरी ना चलो ठीक है वो तो समझ दूसरा जाए। तारे का पहुंचा दे ज्यादा जब नहीं मन बुझा ना नहीं लड़ाई होते तो होके दही बाप रे झोटा हमर कबारे आवतिया जी अरे एक रहे बिना देखो लड़की, ई बात हमरो बेकार हैं? लगला ई बात हमरो बेकार दूध लगला पियावतिया सड़ जैसा बनावतिया तो यही चलते वैसे करतिया थोड़ा जाए तो तारे के चलो दूध हफ्ता के अभी दी पहुंचवा देम ठीक बटे नमस्कार प्रणाम हम निकिरण सिंह हमनी के अपन टीम है हमनी के पारिवारिक वीडियो अच्छा लगे तो दिल से लाइक शेयर कमेंट करते रह जाइए सबके साथ विदाई अगले वीडियो में फिर मिलेंगे बाय बाय